जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं हूँ छत्तीसगढ़ से, अउ हमर छत्तीसगढ़ में अलग-अलग प्रकार के भाजी पाए जाथे, अउ सब भाजी के जहाँ तक के वीडियो में डाल चुके हूँ, कुछ-कुछ भाजी छूटे होही, जे मोर गाँव डहर उपलब्ध नहीं है, यानी कि मोला नहीं मिला है, ओकर बर छूटे है। बाकी बहुत सारा भाजी के वीडियो है, अलग से एक प्लेलिस्ट है भाजी के, जेला भी आप मन चेक कर सकथव। त आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद में लाल भाजी के साग। जी हाँ संगवारी हो, लाल भाजी जैसे कि आप मन ला पता है, बहुत ज़्यादा फायदामंद होथे हमर शरीर बर। अउ वैसे तो हरा पत्तादार सब्जी रोज के अपन खाना में इस्तेमाल करना ही चाहिए। अगर रोज के नहीं कर सको, सप्ताह में दो से तीन बार जरूर से आप मन करो। तो आज के स्वाद लाल भाजी, चलो फिर शुरू कर लेथन आसान तरीका से, कैसे देसी तरीका से बनाया जाथे। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आही, तो वीडियो लाइक, शेयर, संगे में जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करो। तो चलो फिर शुरू कर लेथन। लाल भाजी या लाल साग सेहत अउ स्वास्थ्य से भरपूर। जी हाँ संगवारी हो, देख सकथव आप मन ह, लाल भाजी कुछ ऐसे होथे। एकर जो पत्ता होथे ना, वो बहुत ज़्यादा लाल लाल होथे, अउ लाल भाजी में थोड़ा से देख सकथव आप मन ह, हरियर पत्ता वाला भी दिखत होही, त ऐसे भी आथे। त ए करा भाजी ला सबसे पहली काम होही तोड़े के। त देख सकथव आप मन ह, कैसे हमन भाजी ला तोड़त हन। पत्ता पत्ता ला हमला अलग कर लेना है, अउ डंठल ला, नरम वाले डंठल ला ही लेना है, बाकी कड़ा वाले जो भाग है ना, ओला हमला फेंक देना है। वैसे भाजी बहुत ज़्यादा नरम होथे संगवारी हो, अउ बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। त एकर हमन भाजी ला ए तरीका से तोड़ के तैयार कर लेथन। आज मैं भाजी ला बनाने वाला हूँ भांटा संग में। जी हाँ संगवारी हो, भांटा के संग में भी ये भाजी बहुत स्वादिष्ट लगथे। त चलो फिर देख लेव आप मन हा। एकरा मैं हा ये सब सामग्री ले हूँ, जेमे लहसुन भी ले ले हूँ, हरियर मिर्ची ले हूँ, सूखा मिर्ची ले हूँ, अउ एकर नमक ले ले हूँ, भांटा ले हूँ। एकर अलावा हमला तिली चाहिए, टमाटर चाहिए, तो वो सब चीज़ भी मैं रख लूँ। तो सबसे पहले भांटा ला काट लेथन। ये वाले भांटा के संग में ना ये भाजी बहुत अच्छा लगथे संगवारी हो। संगे में एमे गजब के जो लगही ना स्वाद, वो तिली के फोरन, तिली के फोरन दे के ये साग ला बनाबो अउ बहुत बढ़िया लगथे। त एकर आप मन देख सकथो, ये भांटा ला मैं हा काट लेथों। ई भांटा में ही आप मन बनाहू, ए भांटा के स्वाद बहुत अच्छा होथे। त एकर मैं डंठल वाले भाग ला जो है अलग कर दे हूँ। अब अपन इच्छा अनुसार आप मन भांटा ला काट सकथो। त ए साइड में थोड़ा सा मोर लगत कड़ा है के, त ओला मैं काट के अलग कर दूँ। त देख सकथो, मैं कुछ ऐसे काट के तैयार करे हूँ भांटा ला, आप मन अपन इच्छा अनुसार जो है काट सकथो। त चलो फिर संगवारी हो, बनाना शुरू करथन, कैसे आसान तरीका से भाजी साग ला मैं बना के तैयार करथन, वो भी भांटा के संग में। एकर आगी धरा डरे हूँ मैं हा, अउ ओमे कढ़ाई भी चढ़ा दे हूँ। कढ़ाई में डाल देना है तेल, जिससे कि भाजी में ज़्यादा तेल की जरूरत नहीं पड़े। 2-2.5 चम्मच तेल में ये भाजी बन के तैयार हो जाही संगवारी हो। त मैं 2.5 चम्मच के आसपास तेल डाले हूँ कढ़ाई में। तेल ला गरम होन देना है। एकरा मैं तिली ले हूँ, सफ़ेद तिली। अगर आप मन कर उपलब्ध है तो जरूर से डालो, पर हाँ, अगर आप मन ला एलर्जी या पसंद नहीं है तो आप मन एला स्किप भी कर सकथव। तिली के फोरन में बहुत अच्छा स्वाद है संगवारी हो, एक घाव जरूर से बना के देखो आप मन ह। एकरा तिली ह जैसे फूटना चालू होही ना, यानी कि छटकना चालू होही, त आप मन ला थोड़ा सा एकरा ध्यान देना है। कई बार छटक के ना मुंह में छटक जाथे या हाथ पैर में छटक जाथे, त आप मन ढक्कन भी ढाक सकथव। मैं थोड़ा से दूरिहा होके डालत हूँ। अउ तिली जैसे फूटिस ना, वैसे मैं डाले हूँ कटे हुए लहसुन। लहसुन ला मैं ह काट के ले ले हूँ छोटे छोटे टुकड़ा में। अब मिर्चा आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। त एकर मैं सूखा मिर्चा चार से पाँच ला तोड़ के डाल दे हूँ, अउ संगे में हरियर मिर्ची भी चार पाँच ठन ला डाल दूँ। त ए देखो संगवारी हो, एकरा मैं हरियर मिर्चा भी डाल दे हूँ। अउ एकरा मिर्चा ला डाले के बाद एला थोड़ा से चला देना है। बाकी एमे थोड़ा से कलर आ जाही, ओकर बाद एमे भांटा ला भी डाल देबो। आप मन चाहो तो प्याज डाल सकथो, पर प्याज की जरूरत नहीं है, बिना प्याज के भाजी बहुत अच्छा लगथे। त एकरा फोरन ह बढ़िया से हो गे हे, त मैं एमे डाल दूँ भांटा ला। भांटा के मात्रा ला ज़्यादा नहीं करना है, कम ही रहे, ताकि भाजी अच्छा से लपटा जाए। त अतका कन भाजी में मैं एक ठन ही भांटा डालत हूँ। अगर आपके भाजी ज़्यादा है, त आप ओकर हिसाब से भांटा जो है ले सकथो। एकरा फिर से चला देना है संगवारी हो, ये देख सकथो आप मन ह। ढकना है, चलाना है, इसे करके हमला कम से कम 3-4 मिनट तक के भून लेना है। ओकर बाद एमे डाल देना है कटे हुए टमाटर। वैसे भाजी ला बिना टमाटर के भी बनाए जाथे, पर भांटा के संग में टमाटर में बहुत अच्छा लगथे। त एकरा मैं टमाटर डाल दे हूँ। टमाटर डाले के बाद एला थोड़ा सा कोड़िया दे हूँ। अउ ओकर बाद एमे डाल देना है नमक स्वाद के हिसाब से। जैसे कि आप मन ला पता है, भाजी के साग दिखथे तो बड़कन, पर पके के बाद में बहुत ही कम हो जाथे। तेकर सेती एमे बहुत ही कम हमला नमक डालना है। पके के बाद अगर आप मन ला लगत है कि नमक कम है, त आप मन अउ डाल सकथो, पर हाँ, खारा हो जी, ओला कम नहीं कर सको। तेकर सेती पहली नमक कमे डालो। जैसे कि आप मन देखे हो, मैं सिर्फ नमक डाले हूँ, एमे मैं हल्दी पाउडर के इस्तेमाल नहीं करे हूँ, काबर कि भाजी में हल्दी की जरूरत नहीं रहय। कभू कभू मैं डाल भी देथों, पर आज मैं ह नहीं डाले हूँ। त एमे सिर्फ नमक डाल के फिर से 2-3 मिनट पका लेना है। और जैसे 3 मिनट में पक गे ना, ओकर बाद हमला एमे भाजी डालना है, काबर कि भांटा भी सिर्फ नरम होए संगवारी हो, भाजी के संग म भांटा ह अच्छा से पक जाही। त एकर मैं भाजी ला धो के डाल देथों। ये दिखत हे अतेक अकन, पर ये बहुत कम हो जाही पके के बाद म। एला ढक देना है लगभग आधा एक मिनट बर, और ओकर बाद फिर से एला खो देना है। त एकरा देख सकथव, मैं एला खो देथव। अउ ऐसे ही बढ़िया से मसाला म भाजी ला मिला लेना है। जैसे कि भाजी ला धो के डाले ना, त भाजी खुदे पानी छोड़थे, त अपन पानी म ही यह एकदम बढ़िया से पक जाही। लाल भाजी ला पके म ज़्यादा समय नहीं लगे संगवारी हो, बहुत जल्दी पकथे। चौलई भाजी, लाल भाजी ऐसे भाजी है जो बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। त एकरा भांटा भी बढ़िया नरम होथे, मैं ढाक ढाक के पका लूँ। भाजी ना सुक्खा ही अच्छा लगथे, त एला हमला बढ़िया सुक्खा कर लेना है, यानी कि एमे जो पानी छोड़े ना, ओकर आटत ला एला पकाना है। अउ भांटा भी एकदम अच्छा से गल गे हे। त जब भांटा लपटाथे ना, तभे अच्छा लगथे। ये भाजी ला अदौरी बरी के संग म भी बनाए जाथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। आगे मैं आप मन बर ओकर भी वीडियो लेके आहूँ। त एकरा ए तरीका से फैलाते हुए अउ थोड़ा से दबाते हुए हमला भाजी ला कोड़िया लेना है। अउ ओकर बाद संगवारी हो, बस ये बन के तैयार हो जाही। दिखत तो अब्बड़ अकन रहिस हे, देख सकथव आप मन ह, भाजी बन के कतकी अकन होइस हे, है ना? त आप मन कोती भाजी मिलथे कि नहीं? अगर आप मन कोती मिलथे त आप मन एला कोन नाम से जानथव, बताहू जरूर मोला। हमर डहर तो हमन ह लाल भाजी, लाल साग के नाम से जानथन। त बस संगवारी हो, ये बन के होगे तैयार। अब मैं एला उतार लूँ। ये देख सकथव आप मन ह, नजदीक से मैं आप मन ला दिखात हूँ, कतना अच्छा से भाजी गल गे हे, भांटा भी अच्छा से गल गे हे। बस ऐसे ही हमला चाहिए। अब एला उतार के मैं आप मन ला दिखात हूँ। लाल भाजी बहुत ही अच्छा होथे संगवारी हो हमर सेहत बर। अउ ये देख सकथव, एकरा हमर लाल भाजी अउ भांटा के साग बन के तैयार हे। लाल भाजी ला अलग-अलग तरीका से बनाए जाथे हमर छत्तीसगढ़ म, जैसे कि चना दाल के संग म, आलू के संग म, दार के संग म, भांटा के संग म, बरी के संग म, अउ ऐसे भी भुंजिया। त एला आप मन ह कोन तरीका से बनाथव, मोला जरूर से बताहू। त एकरा देख सकथव, मैं एला एकदम सुक्खा बना के तैयार करे हूँ। अउ ये भाजी ना रोटी के संग म, भात के संग म बिकट मिठाथे। अउ एमे लहसुन अउ सूखा मिर्चा के फोरन ना एकदम अच्छा लगथे। संगे म आज मैं डाले हूँ तिली के फोरन, जो एकर स्वाद ला ना बहुत ज़्यादा बढ़ा दे रहिस हे। त जरूर आप मन एक घाव ए तरीका से बना के देखो। उम्मीद है संगवारी हो, ये लाल भाजी के रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो। अउ आप मन कोन तरीका से बनाथव, एला भी नीचे कमेंट बॉक्स में बताओ। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक मन मोला दो विदा, नमस्कार।